हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। कमर हिलावल छोड़ राउटी में घुस रे, कमर हिलावल छोड़ राउटी में घुस, कमर हिलावल छोड़ राउटी में घुस। 150 खातिर से ना रूस, 150 खातिर से ना रूस। खातिर से ना रूस, 150 खातिर से ना रूस। सटा के बारू तू तो सुपर ए गोरी, बाकी ढेर कोनो चढ़ल हुई है सब पर ए गोरी। कि हम हो गानी नहीं लइका के पुल्हावो तारो, देखा के दू चढ़ गो 10 टकिया लगे बुलावो तारो। ले के पैसा ना चोलिया में ठूस, ले के पैसा ना चोलिया में ठूस। दे दो 200 आदत भर ठूस, दे दो 200 आदत भर ठूस, दे दो 200 आदत भर ठूस। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। तू तो देखही में लागे लू नमूना ए गोरी, सारा बरोतिया सबके लगाओ तारू चूना ए गोरी। डीजे विकास सौरभ के ना धूस, राजू जादव कसयफ के ना धूस।